There are two participants in the conference. Recording did not start because your storage is full. Please log in and delete recordings or purchase more storage from your account. All participants are muted and they can unmute themselves. ओम नमोर्यंत्राणम नमो सिद्धाणम नमार्याणम नमो वज्रायाणम नमो लोहे सवसाहुणम मंगलम भगवान वीरो मंगलम गौतमो गणी मंगलम कुंद कुंदार्यो जैन धर्मोस्तु मंगलम ओंकार बिंदु संयुक्तम नित्यं जयन्ति योगिनां कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः अहोपकार जिनवर्णो कुंदनो ध्वनि दिव्यनो चीना कुंद ध्वनि आप्या अहो आ गुरु काननो तुझ ज्ञान ध्यान रंग अमया दर्श रहो ओ शिव पद तक तुझ संग माता हाथ करो। आज समयसार नाम का परम अध्यात्म शास्त्र है। आचार्य भगवान मांगलिक करके समयसार का स्वरूप यानी अनंत शक्तियों का पिंड जो दृष्टि का विषय है, ऐसा अनंत शक्ति का पिंड स्वरूप आत्मा, उसका स्वरूप कैसा है वो आचार्य भगवान ने समयसार में दिखाया। समयसार अर्थात तेरा शुद्धात्मा जो अनंत शक्ति का पिंड है, जिसका स्वरूप चिंतन मनन करके उसका लक्ष्य करने से, उस पर दृष्टि रखने से जीव को सम्यक दर्शन की प्राप्ति होती है। तो आचार्य भगवान ने ये शास्त्र सम्यक दर्शन की प्राप्ति के लिए लिखा है। ऐसे समयसार शास्त्र में कर्ता कर्म अधिकार चलता है। कर्ता कर्म अधिकार में गाथा 99, गाथा 99 उसका हेडिंग था कि व्यवहारी जन यानी लौकिक जन उसकी मान्यता ऐसी है कि एक द्रव्य दूसरे द्रव्य के परिणाम को कर सकता है। ऐसी जो लौकिक जन की मान्यता है वो सत्यार्थ नहीं है, अर्थात झूठी है। ये बात को सिद्ध करने के लिए
99 गाथा में आचार्य भगवान उसका कथन करते हैं। क्या कहा फिर से गुजराती में? आचार्य भगवान માંગલિક કરીને સમયસારનું સ્વરૂપ આ શાસ્ત્રમાં દર્શાવવા માગે છે. સમયસાર કહેતા આત્માનું અનંત શક્તિના પિંડ સ્વરૂપ જો શુદ્ધાત્મા है, શુદ્ધાત્મા છે કે જેના પર દ્રષ્ટિ પડતા જીવને સમ્યક દર્શનની પ્રાપ્તિ થાય. આચાર્ય ભગવંતે આ શાસ્ત્રની રચના સમ્યક દર્શનની પ્રાપ્તિ કરાવવા માટે રચના કરી છે. પણ સમ્યક દર્શન પ્રાપ્ત કેમ થાય? તો કે અનંત શક્તિનો પિંડ એવો ત્રિકાળ શુદ્ધાત્મા એનું સ્વરૂપ સમજીને એનું ચિંતન મનન કરીને એમનું શ્રદ્ધાન કરીને એના પર નિર્વિકલ્પ દ્રષ્ટિ કરીને આત્માના શક્તિરૂપ પિંડ એને જો પ્રતીત કરે, એનું શ્રદ્ધાન કરે, એના પર દ્રષ્ટિ સ્થિર કરે તો સમ્યક દર્શનની પ્રાપ્તિ થાય છે. એવા આ સમયસાર શાસ્ત્રમાં સમ્યક દર્શનની પ્રાપ્તિ માટે લૌકિક જન એનો વિપરીત અભિપ્રાય એનો જો ત્યાગ થાય તો જીવ સમ્યક દર્શન પ્રાપ્ત કરે. એના માટે આચાર્ય ભગવંતે કર્તા કર્મ અધિકારની રચના કરી છે. એ કર્તા કર્મ અધિકારમાં 99મી ગાથા ચાલે છે, ગાથા 99. ત્યાં એમ કે છે કે વ્યવહારી લોકો, વ્યવહારી જન, વ્યવહારી લોકો વ્યવહારી લોકો કેવા છે? છે તો અજ્ઞાની, છે તો મિથ્યા દ્રષ્ટિ. એની માન્યતા કેવી છે? તો કે એની માન્યતા વિપરીત છે, અસત્યાર છે, જૂઠી છે. જો એની વિપરીત માન્યતા છૂટે તો જીવ સમ્યક દર્શનને પ્રાપ્ત કરે. તો કે વ્યવહારી જનની વિપરીત માન્યતા શું છે? તો કે એક દ્રવ્ય બીજા દ્રવ્યના પરિણામના કર્તા થઈ શકે. સોની દાગીનાના પરિણામને કરી શકે. આવી વિપરીત માન્યતા એ જો છૂટી જાય તો જીવ સમ્યક દર્શનને પ્રાપ્ત કરે. એ વાત સમજાવવા
આચાર્ય ભગવાન 99 ગાથામાં કથન કરવાના છે. હવે ગાથા 99 એના હરિગીતના શબ્દો છે. પરદ્રવ્યને જીવ જો કરે તો જરૂર તન્મય તે બને, પણ તે નથી તન્મય અરે તેથી નહીં કરતા ઠરે. ગાથાર્થ: જો આત્મા પરદ્રવ્યોને કરે, પરદ્રવ્યોને કરે એટલે પરદ્રવ્યોના પરિણામને કરે. જો પરદ્રવ્યના પરિણામને કરે તો તે એટલે આત્મા નિયમથી એટલે સિદ્ધાંતથી તન્મય થઈ જાય. તન્મય કોને કહેવું? તો કે દ્રવ્યથી પર્યાય જુદી નથી. દ્રવ્ય અને પર્યાય અભેદ છે. અભેદ છે એટલે દ્રવ્યમાંથી પર્યાય છૂટી પડી શકતી નથી. દ્રવ્યથી પર્યાય અપૃથક છે. અપૃથક છે એટલે દ્રવ્યને પર્યાય પૃથક એટલે ભિન્ન ભિન્ન થઈ શકતા નથી. તન્મય એટલે દ્રવ્ય ને પર્યાય અભિન્ન છે. અભિન્ન છે એટલે દ્રવ્ય પર્યાય વચ્ચે ભિન્નતા નથી. દ્રવ્ય પર્યાય એક સત્તા છે. દ્રવ્યની સત્તા અને પર્યાયની સત્તા જુદી નથી. દ્રવ્ય અને પર્યાયનું ક્ષેત્ર એક છે. એટલે કે દ્રવ્યનું ક્ષેત્ર અને પર્યાયનું ક્ષેત્ર જુદા જુદા ક્ષેત્ર નથી. દ્રવ્યથી પર્યાય જુદી પાડવા માગીએ તો પણ જુદી થઈ શકતી નથી. દ્રવ્ય પર્યાય વચ્ચે કેવો સંબંધ છે? તો કે પર્યાયમાં દ્રવ્ય વ્યાપેલું છે. તો દ્રવ્ય કર્તા છે, વર્તમાન પર્યાય એનું કર્મ છે. તો કર્તા દ્રવ્ય, પરિણામ કર્મ. કર્તા કર્મ વચ્ચે, દ્રવ્ય પર્યાય વચ્ચે તન્મયપણું છે, અભેદપણું છે, અપૃથકપણું છે, અભિન્નપણું છે, અવિનાભાવીપણું છે, તદાકારપણું છે, એક સત છે, અખંડ સત છે, બંનેના ક્ષેત્ર સમાન છે. આવો દ્રવ્ય પર્યાય વચ્ચે સંબંધ છે. આ સિદ્ધાંત કોને લાગુ પડે? તો કે છ દ્રવ્યની પ્રત્યેક પર્યાયને આ નિયમ લાગુ પડે. માટે એને સિદ્ધાંત કીધો, માટે એને નિયમ કીધો. 6 દ્રવ્યોમાંથી
આત્મા લેવામાં આવે તો આત્મા અનાદિથી અનંતકાળ પ્રત્યેક સમયે નવા પોતામાંથી પરિણામને ઉત્પન્ન કરે છે. એ આત્મામાંથી ઉત્પન્ન થતું પરિણામ આત્માના સર્વ પ્રદેશેથી ઉત્પન્ન થયેલું છે. એ આત્માનું પરિણામ આત્મા સાથે એક સમય માટે અભેદ છે, કારણ કે પરિણામનો કાળ એક સમયનો છે. આત્મામાંથી પ્રગટ થયેલી પર્યાય પરિણામ આત્મા સાથે અપૃથક છે, એટલે કે આત્માથી પૃથક એટલે જુદી થઈ શકતી નથી. આત્મામાંથી પ્રગટ થયેલી પર્યાય આત્મા સાથે અભિન્ન છે, એટલે કે ઉત્પન્ન થયેલી પર્યાય આત્માથી ભિન્ન થઈ શકતી નથી. આત્મા અસંખ્યાત પ્રદેશી છે. એ જ અસંખ્યાત પ્રદેશમાં પર્યાયની ઉત્પત્તિ થઈ હોવાથી બંનેનું ક્ષેત્ર એક છે, ક્ષેત્ર જુદું નથી. આત્માનું સત અને પર્યાયનું સત તો કે અખંડ એક જ સત છે. અને જે પર્યાય આત્માની ઉત્પન્ન થઈ એ પર્યાયમાં આત્મદ્રવ્ય વ્યાપેલું હોવાથી આત્માને અને પોતાની પર્યાય વચ્ચે વ્યાપક સંબંધ છે. આત્મા દ્રવ્ય છે. વર્તમાન પર્યાય એનું પરિણામ છે. આત્માને કર્તા કહેવાય છે. એના વર્તમાન પરિણામને કર્મ કહેવાય છે. આત્મા કર્તા અને એનું વર્તમાન પરિણામ કર્મ, તો કર્તા કર્મ વચ્ચે કેવો સંબંધ છે? તો કે જ્યાં તન્મયપણું હોય ત્યાં કર્તા કર્મ સંબંધ હોય, જ્યાં અપૃથકપણું હોય તો કર્તા કર્મ સંબંધ હોય, જ્યાં અભિન્નપણું હોય તો કર્તા કર્મ સંબંધ હોય. કર્તા કર્મ સંબંધ દ્રવ્યને પોતાની જ પર્યાય સાથે હોય છે. વર્તમાન પર્યાયને પરિણામ કહેવાય, દ્રવ્યને પરિણામી કહેવાય. તો બંને વચ્ચેનો સંબંધ પરિણામીપણું, બંને વચ્ચેનો સંબંધ કર્તા કર્મપણું. आटली बात समझाया पछी फिर से हिंदी में आचार्य भगवान 99 गाथा का गाथार्थ में ये कहा, अगर आत्मा परद्रव्यों को करे यानी परद्रव्य के परिणाम को करे, यानी परद्रव्य के परिणाम का कर्ता बने, तो वो यानी आत्मा अगर परद्रव्य के परिणाम का कर्ता बने तो आत्मा नियम से, सिद्धांत से वो पर्याय के साथ
तन्मय हो जाए, तन्मय यानी एक मेक हो जाए, तन्मय यानी तदाकार हो जाए, तन्मय यानी अविनाभावी हो जाए। तन्मय जो आत्मा से उसका परिणाम भिन्न नहीं हो सकता, उसको तन्मय कहते हैं। तन्मय यानी पर्याय में द्रव्य व्याप गया, तो द्रव्य पर्याय एक दूसरे में तन्मय हो गया, तो द्रव्य से पर्याय भिन्न नहीं है, पर्याय से द्रव्य भिन्न नहीं है। द्रव्य पर्याय के बीच में कैसा संबंध है? तो कि द्रव्य को स्वयं की पर्याय के साथ ही संबंध है, तो कि द्रव्य को पर्याय स्वयं की पर्याय के साथ कैसा संबंध है? तो कि द्रव्य पर्याय एकमेक है, तन्मय है, तदाकार है, अविनाभावी है, एक अखंड सत है, अभेद सत है, अपृथक सत है, अविनाभावी है, अभिन्न है। द्रव्य पर्याय के साथ कौन सा संबंध है? तो कि द्रव्य कर्ता है, पर्याय उसका कर्म है। तो द्रव्य पर्याय के बीच में द्रव्य और स्वयं की पर्याय, उसके बीच में कर्ता कर्म संबंध है। द्रव्य स्वयं की पर्याय का कर्ता बन सकता है। द्रव्य ने जो प्राप्त किया वो उसका कर्म है। कर्ता किसको कहते हैं? स्वतंत्रपणे करे वो कर्ता। स्वतंत्रपणे करे उसका अर्थ पर की अपेक्षा नहीं है। स्वतंत्रपणे करे वो कर्ता, उसका अर्थ कि निमित्त की अपेक्षा नहीं है कि निमित्त हो तो द्रव्य का परिणाम हो, ऐसा नहीं है। कर्ता को परद्रव्य की हेल्प की जरूरत नहीं है, परद्रव्य का निमित्तपणा की कोई आवश्यकता नहीं है। द्रव्य किसको कर सकता है? द्रव्य के स्वयं के परिणाम का कर्ता बन सकता है। द्रव्य और उसकी पर्याय जो कर्म है, उसके बीच में कौन सा संबंध है? तो कि एक तो कर्ता कर्म संबंध है। कर्ता कर्म संबंध कैसे सिद्ध होता है? तो कि जहां व्याप्य व्यापकपना है वहीं कर्ता कर्म संबंध है। व्याप्य व्यापकपना का अर्थ क्या? तो कि जेवर में, जेवर है वो पर्याय है, जेवर में सोना, सोना द्रव्य है, तो जेवर रूप पर्याय में सोना द्रव्य व्यापा हुआ है। लेकिन जेवर में सुनार व्यापा नहीं है।
जो जेवर में व्यापता है, जेवर के पूरे भाग में जो व्यापता है वो कर्ता है। तो जेवर के सर्व क्षेत्र में सोना व्यापा है, सुनार व्यापा नहीं है, इसलिए सुनार जेवर का कर्ता नहीं है। सोना जेवर में व्यापा है, इसलिए सोना जेवर का कर्ता है। ये सिद्धांत है। रोटी में आटा व्यापा है, रोटी में रोटी बनाने वाली स्त्री वो व्यापी नहीं है। जिसको आप कहते हैं कि रोटी ये बहन ने बनाई, तो वो क्या रोटी में व्यापी है कि आटा व्यापा है? जहाँ व्याप्य व्यापक संबंध है वहाँ कर्ता कर्म कहने में आता है, लेकिन व्याप्य व्यापक संबंध नहीं है वहाँ कर्ता कर्म संबंध भी नहीं है। कर्ता कर्म संबंध सिर्फ द्रव्य और वही द्रव्य की वर्तमान पर्याय, उसके बीच में कर्ता कर्म संबंध है। वर्तमान पर्याय में कौन व्यापेगा? स्वद्रव्य व्यापेगा। तो स्वद्रव्य कर्ता, स्वद्रव्य का परिणाम उसका कर्म। तो द्रव्य को कर्ता भी कहते हैं, परिणामी भी कहते हैं, और पर्याय को कर्म भी कहते हैं, और पर्याय को परिणाम भी कहते हैं। परिणाम शब्द प्रयोग करो तो द्रव्य के लिए परिणामी शब्द प्रयोग किया जाता है। पर्याय के लिए कर्म शब्द प्रयोग करो तो द्रव्य के लिए कर्ता शब्द प्रयोग किया जाता है। पर्याय के लिए परिणाम शब्द प्रयोग करो तो द्रव्य के लिए परिणामी शब्द प्रयोग किया जाता है। फिर से गुजराती में દ્રષ્ટાંત શું આપ્યો? દ્રષ્ટાંત કોના માટે આપ્યો? તો કે વ્યાપ્ય વ્યાપકપણું એટલે શું? તો કે વ્યાપ્ય વ્યાપક એટલે દ્રષ્ટાંત લો તો સોનાના દાગીના એ પર્યાય છે, એમાં વ્યાપનારું સોનું છે, તો સોનું દ્રવ્ય, દાગીના એની પર્યાય। દાગીનામાં કોણ વ્યાપ્યું? તો કે સોનું વ્યાપ્યું છે, સોની વ્યાપ્યો નથી। તો જ્યાં વ્યાપ્ય વ્યાપક સંબંધ છે ત્યાં કર્તા કર્મપણું છે। તો સોનું અને દાગીના વચ્ચે કર્તા કર્મ સંબંધ છે।
સોનું કરતા દાગીના એનું કર્મ, સોનું દ્રવ્ય દાગીના એની પર્યાય, સોનું પરિણામી દાગીના એના પરિણામ. હવે તન્મયપણું કોને કહેવું? તો કે સોનાના દાગીનાથી સોનું જુદું પડી શકે નહીં, એને તન્મયપણું કહેવાય. વ્યાપ્ય વ્યાપકપણું કોને કહેવાય? તો કે દાગીના શું છે? તો કે સોનાથી થતી રચના છે. સોના વગર દાગીનાની રચના થઈ શકે નહીં. તો કે સોનું ક્યાં છે? તો કે દાગીનામાં ફેલાયેલું છે, દાગીનામાં પ્રસરેલું છે, દાગીનામાં વ્યાપેલું છે. તો વ્યાપનારું સોનું ક્યાં વ્યાપ્યું? તો કે પર્યાયમાં. તો જ્યાં વ્યાપ્ય વ્યાપક સંબંધ છે ત્યાં તન્મયપણું છે, એકાકારપણું છે, એકમેકપણું છે. કારણ કે સોનાથી પર્યાયને જુદી પાડી શકાતી નથી. બજારમાં જવું અને એમ કહેવું કે અમને દાગીના જોઈએ છે, સોનું નથી જોતું. અથવા એમ કહેવું કે અમને સોનું જોઈએ છે, દાગીના જોતા નથી. તો સોનું કોઈ પણ આકાર વગરનું હોઈ શકે નહીં. લગડી લ્યો તો લગડીમાં પણ સોનું વ્યાપેલું છે. એ પણ એક ઘાટ છે, એ પણ એક દાગીનો છે. તો જ્યાં વ્યાપ્ય વ્યાપક સંબંધ છે ત્યાં કર્તા કર્મ સંબંધ છે. હવે આપણી માન્યતા શું છે? તો આપણે એમ બોલીએ છીએ કે સોનીએ દાગીના બનાવ્યા, તો સોની કરતા દાગીના એનું કર્મ. તો સોની ઘડાઈ ગયો, ટીપાઈ ગયો અને સોનામાં વ્યાપી ગયો? તો કે ના. તો સોની તો દાગીનામાં વ્યાપ્યો જ નથી. તો સોની ને દાગીના વચ્ચે કર્તા કર્મપણું છે જ નહીં. કારણ કે વ્યાપ્ય વ્યાપક સંબંધ હોય ત્યાં જ કર્તા કર્મ હોય. તો કે સોની ક્યાં વ્યાપેલો છે? તો કે દાગીના બનાવવાના વિકલ્પ એ પણ પર્યાય છે. એ પર્યાય કોની છે? તો કે સોનીની છે. તો સોનીનો આત્મા ક્યાં વ્યાપેલો છે? દાગીના બનાવવાના વિકલ્પમાં વ્યાપેલો છે, પણ દાગીનામાં વ્યાપ્યો નથી. સોની દાગીના બનાવવાના વિકલ્પનો કર્તા છે, પણ દાગીનાનો કર્તા નથી. ખ્યાલ આવે છે? क्या कहा कि हम ऐसा बोलते हैं कि सुनार ने जेवर बनाया, तो क्या सुनार उसमें प्रेशर उस पर प्रोसेस होकर जेवर बना? क्या सुनार जेवर में व्याप गया? क्या जेवर और सुनार बच्चे के बीच में तन्मयपना है?
तो कि नहीं है। तो कि सुनार किसका करता है और जेवर का करता कौन? तो कि सुनार जेवर बनाना है ऐसा जो विकल्प है वो विकल्प सुनार के आत्मा में उत्पन्न हुआ। वो विकल्प रूप पर्याय उसमें सुनार व्यापा है। उसमें सुनार व्यापा है। व्यापा कौन? तो कि विकल्प में सुनार व्यापा और जेवर में सोना व्यापा। तो सुनार विकल्प का करता है, वहां कर्ता कर्म संबंध है। सुनार का आत्मा और विकल्प, यहां कर्ता कर्म संबंध है। जेवर और सोना, सोना करता क्योंकि सोना व्यापा है जेवर में। तो कर्ता कर्म संबंध सोना और जेवर के बीच में है। लेकिन अज्ञानी ने का विपरीत अभिप्राय क्या है? यहाँ ये बताना है ना कि व्यवहारी जन की मान्यता सत्यार्थ नहीं है। हम बोलते हैं कि परद्रव्य काम ने ये काम किया, वो काम किया। देखो, पूरा जीवन कुटुंब काम ने कार्य किया, लेकिन किसी ने हमें यश नहीं दिया। तो सारा जीवन तूने कुटुंब का कार्य किया, तो उसका करता हुआ। वो तेरी मान्यता सत्यार्थ है कि असत्यार्थ है? ये सामने खड़ा रहकर ये मकान बनाया, 3 साल लगा, बहुत मेहनत की। मकराना से मार्बल लाए, सीमेंट फॉरेन की लाए, एक कंपनी का आयरन बार का उपयोग किया। ये टाइल्स मोरबी से आई। बोलते हैं लोग, ये सब किसने किया? मैंने किया। तो मकान में क्या तू व्यापा है कि मकान में उद्गल परमाणु व्यापा है? कौन व्यापा है? यहाँ आचार्य भगवान कहते हैं कि कर्ता कर्म कहाँ है? तो कि द्रव्य और उसकी पर्याय के बीच में। कर्ता कर्म की सिद्धि कैसे करे? तो कि जहाँ व्यापी व्यापक संबंध हो वहीं कर्ता कर्म है। सोच ले, तूने किया, उसमें तेरा आत्मा व्यापा है। आटा में से रोटी बनी, तो रोटी में स्त्री व्यापी है कि आटा व्यापा है? तो कि द्रव्य कर्ता, उसकी पर्याय उसका कर्म। और जहाँ कर्ता कर्म संबंध है वहाँ व्यापी व्यापक संबंध है। वो पर्याय के पूरे क्षेत्र में आत्मा व्यापा हुआ है। वो पर्याय के पूरे क्षेत्र में द्रव्य व्यापा हुआ है। वहाँ कर्ता कर्म है। गाथा के शब्द पढ़ने से पहले
ये पूर्व भूमिका दिखाते हैं। गलती कहाँ है मेरी? तो कि तू बोलता है ये खाना इसने पकाया, ये फैक्ट्री मैंने बनाई। गुरुदेव को जाहिर प्रवचन में रामजी भाई ने बोला, साहेब आपके कारण ये परमागम मंदिर बना। वाक्य रामजी भाई का पूरा हुआ न हुआ, इतने में तो उछल कर गुरुदेव ने बोला, ये परमागम मंदिर की रचना परमाणु ने की, उद्गल ने की, हम उसका करता नहीं है। ये वचन निकलते हैं, वो शब्द, उसका करता हम नहीं, वो भाषा वर्गना उसकी करता है। शब्द में आत्मा नहीं व्यापा है, भाषा वर्गना के परमाणु उसमें व्यापा है। एक बड़ा सिद्धांत बताया। सिद्धांत क्या बताया? जहाँ व्याप्य व्यापक संबंध है वहाँ कर्ता कर्म संबंध है। तो जहाँ जहाँ ऐसा कहता है कर्ता बुद्धि की बात करता है, वहाँ देख ले, वो परिणाम में तू व्यापा है, देख ले। प्रवचन सार 8 गाथा। द्रव्य जे काळे जे भावे परिणमे ते काळे ते मय छे, તે મય છે। પછી એનો આગળ જતા અર્થ કર્યો પછીની ગાથામાં કે આત્મા જે કાળે શુભ રૂપે પરિણમે ત્યારે આત્મા શુભમય છે। આત્મા જે કાળે અશુભ રૂપે પરિણમે ત્યારે અશુભમય છે અને આત્મા જે કાળે શુદ્ધ રૂપે પરિણમે તે કાળે શુદ્ધમય છે। મય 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 અને તન્મય, यहाँ तन्मय शब्द है ना, तो क्या तेरा द्रव्य, तेरा आत्मा परद्रव्य के पर्याय के साथ तन्मय हो सकता है? तेरा आत्मा अचेतन जड़ पदार्थ की पर्याय के साथ तन्मय हो जाए तो तेरा आत्मा जड़ बन जाए। तो क्या आत्मा जड़ बन सकता है? या तो अचेतन जड़ पर्याय चेतनवंती बन जाए। तो क्या जड़ की पर्याय चेतनवंती बन सकती है? एक द्रव्य दूसरे द्रव्य के पर्याय कर कैसे सकता है? कर ही नहीं सकता। तो हमारी सब अज्ञानी की मिथ्या मान्यता क्या है? आचार्य भगवान ने हेडिंग में लिखा ना कि व्यवहारी जन की मान्यता सत्यार्थ नहीं।
अचेतन जड़ पदार्थ का कार्य मैं कर सकता हूँ। ये मान्यता सत्यार्थ नहीं है ऐसा कहा। अरे एक आत्मा चेतन बनता हो, वो दूसरी आत्मा जो चेतन बनता है उसकी पर्याय का भी कर्ता नहीं बन सकता। क्यों क्यों कर्ता नहीं बनेगा? तो कि विश्व के प्रत्येक द्रव्य परिणाम स्वभावी है, और विश्व के प्रत्येक द्रव्य परिणाम स्वभावी है तो प्रत्येक द्रव्य का प्रत्येक वर्तमान समय में एक परिणाम तो उत्पन्न होता ही है, और परिणाम में पूरा द्रव्य व्याप जाता है। तो मेरा आत्मा मेरी पर्याय में व्याप गया तो दूसरे जीव की पर्याय में कैसे व्यापेगा? मेरे पास सोना था 50 ग्राम, वो तो चेन में व्याप गया। वही सोना उसी समय बेंगल में कैसे व्याप सकता है? मेरा आत्मा व्याप सकता है तो भी मेरी पर्याय में ही व्याप सकता है। क्यों? तो कि आत्मा और उसकी पर्याय, द्रव्य और उसकी पर्याय, वहां तन्मय संबंध है, तदाकार संबंध है, एक मेघ संबंध है। तो मेरा द्रव्य तो प्रति समय मेरी पर्याय के साथ तन्मय रहता है, तो दूसरी पर्याय में मेरा आत्मा कैसे व्यापे? ख्याल में आता है? हो सके इतनी तो न्याय युक्ति सामने रखेंगे। अब देखो फिर से गाथा पढ़ते हैं। अगर आत्मा परद्रव्यों में यानी परद्रव्यों के परद्रव्य को करे, ऐसा कहा। अगर आत्मा परद्रव्य को करे यानी परद्रव्य के परिणाम का कर्ता बने तो वो यानी आत्मा नियम से तन्मय, किसके साथ तन्मय हो जाए? तो कि परद्रव्य में तन्मय हो जाए, परद्रव्यमय हो जाए। तो क्या सुनार जेवर के साथ तन्मय हो सकता है? क्या सुनार जेवरमय हो सकता है? क्या सुनार जेवर में व्याप सकता है? क्या सुनार जेवर के साथ तदाकार बन सकता है? क्या सुनार जेवर के साथ अविनाभावी संबंध कर सकता है? क्योंकि ये तो शक्य ही नहीं है। सुनार का आत्मा जेवर के साथ तन्मय हो जाए तो जेवर तो अचेतन जड़ पुद्गल है, तो सुनार का आत्मा तो अचेतन जड़ बन गया, तो सोनार का नाश हो गया। तो विश्व में तो किसी पदार्थ का नाश तो होता नहीं।
हिंदू फिलोसॉफी में कहने में आता है ना कि मीरा कृष्ण में समा गई, तो उसको पूछो जोई कि मीरा का नाश हो गया कि कृष्ण का नाश हो गया। मीरा कृष्ण में समा कैसे सकती है? कोई भक्ति से ऐसा बोले, उपकारवस्था से बोले, वो बात अलग है। लेकिन वस्तु स्थिति, छह द्रव्य का स्वरूप, उसको समझने की कोशिश करो तो मीरा का आत्मा कृष्ण के आत्मामय हो सकता है, कृष्ण का आत्मा मीरा के आत्मामय हो सकता है। दोनों एक दूसरे में समा जाए तो एक द्रव्य का तो नाश हो गया। तो क्या नाश को मोक्ष कहते हैं? क्या दो में से एक द्रव्य बन सकता है? क्या किसी द्रव्य का नाश हो सकता है? उसमें तो कोई न्याय युक्ति है ही नहीं। क्या कहा? अगर आत्मा परद्रव्य को यानी परद्रव्य के परिणाम को करे तो आत्मा नियम से परद्रव्यमय हो जाए, आत्मा पर के साथ तन्मय हो जाए। लेकिन तन्मय नहीं, तन्मय तो होता हुआ दिखने में आता नहीं। इसलिए वो यानी आत्मा उसका यानी परद्रव्य के परिणाम का करता नहीं। इतनी बात तो भगवत कुंद आचार्य देव ने बताई। अब टीका में अमृत चंद्राचार्य देव उसका विस्तार करेंगे। तो विस्तार से समझाने के लिए अमृत चंद्राचार्य देव कहेंगे कि जहाँ व्याप्य व्यापक भाव है वहीं कर्ता कर्म संबंध है। जहाँ व्याप्य व्यापक संबंध नहीं है वहाँ कर्ता कर्म संबंध भी नहीं है। अब देखो टीका, अगर निश्चय से ये आत्मा परद्रव्य स्वरूप कर्म यानी परिणाम, परद्रव्य स्वरूप परिणाम को करे तो यानी परद्रव्य के परिणाम का कर्ता बने तो परिणामीपणा, परिणाम એટલે વર્તમાન પર્યાય, પરિણામી એટલે દ્રવ્ય,
परिणाम का अर्थ है पर्याय, परिणामी यानी द्रव्य। तो परिणाम परिणामीपना એટલે परिणाम का दूसरा अर्थ पर्याय, तीसरा अर्थ कर्म। परिणामी એટલે द्रव्य, द्रव्य यानी कर्ता। तो परिणाम वो कर्म है, परिणामी करता है। तो क्या कहा, अगर निश्चय से ये आत्मा परद्रव्य के स्वरूप कर्म को करे तो, यानी परद्रव्य के परिणाम का कर्ता बने तो परिणाम परिणामीपणु यानी कर्म कर्तापणु दूसरी किसी प्रकार से बन नहीं सकता। उसका अर्थ क्या कि एक द्रव्य दूसरे द्रव्य के परिणाम का कर्ता बन नहीं सकता। ऐसा क्यों नहीं बन सकता? तो आगे बताया, वो आत्मा नियम से तन्मय हो जाए। अगर आत्मा परद्रव्य के परिणाम का कर्ता बने तो आत्मा परद्रव्य के साथ तन्मय हो जाए, तदाकार हो जाए। तो कि तदाकार क्यों हो जाए? तो कि कर्ता कर्म संबंध तो जहां व्याप्य व्यापक संबंध है वहीं है, और व्याप्य व्यापक संबंध में तो तन्मयपना है। तो अन्य कोई प्रकार से नहीं हो सकता। इसलिए वो तन्मय तो नहीं है। क्योंकि कोई द्रव्य अन्य द्रव्यमय हो जाए तो द्रव्य को नाश की आपत्ति, नाश का दोष आता है। सुनार का आत्मा जेवर बन जाएगा। जेवर तो अचेतन है, पुद्गल है। सुनार का आत्मा तो चेतन है। तो क्या सुनार जड़ हो गया? तो कैसा तो दिखने में नहीं आता। क्या सुनार जेवर में व्याप गया? तो कैसा भी दिखने में नहीं आता। तो जेवर में व्यापा कौन? तो कि जेवर में सोना व्यापा। तो जेवर का कर्ता कौन? जो उसमें व्यापे वो उसका कर्ता। तो उसमें तो सोना व्यापा है, तो जेवर का कर्ता तो सोना है। तो सुनार किसका कर्ता? तो कि सोनार ने जेवर बनाने का जो राग किया, विकल्प किया, वो चेतनवंते परिणाम है। वो विकल्प में सोना व्यापा नहीं है। तो
वो विकल्प का कर्ता सोना नहीं है, वो विकल्प में तो सुनार का आत्मा व्यापा है, इसलिए वो उसका कर्ता है। इसलिए आत्मा व्यापक भाव से परद्रव्य रूप कर्म का कर्ता नहीं। तो ये हुई टीका, कल भावार्थ चलेगा। તમે ગુજરાતીમાં લેજો પ્લીઝ. हाँ हाँ। હા ટીકા. થેન્ક યુ. વર્તમાન ચોવીસીના આખરી તીર્થંકર બાલ બ્રહ્મચારી મહાવીર ભગવાનનો જય હો। જય હો. મહાવિદ્ય ક્ષેત્રે બિરાજતા પ્રથમ તીર્થંકર ધર્મ ધુરંધર અનંત ચતુષ્ટયના ધારક દિવ્ય ધ્વનિના દાતાર આપણા શાસન ઉપકારી શ્રી સિમંદર ભગવાનનો જય હો। કડીકાળ સર્વજ્ઞ કેવળ જ્ઞાનની તળેટીમાં બેઠેલા મહાસમર્થાચાર્ય ભગવત શ્રી કુંકુંદાચાર્ય દેવનો જય હો। વર્તમાન કાળે કર્તા કર્મનું સ્વરૂપ સમજાવનાર તીર્થના નાયક, તીર્થના સ્થાપક, તીર્થના પ્રવર્તક પરમ કૃપાળુ શ્રી સદગુરુદેવનો જય હો। પૂજ્ય ગુરુદેવના નવ ભવનો મહિમા બતાવનાર સ્વાનુભવયુક્ત જાતિસ્મરણ જ્ઞાનયુક્ત પ્રસમમૂર્તિ ભગવતી માતનો જય હો। સમ્યક દર્શનની પ્રાપ્તિમાં નિમિત્ત રૂપ અષ્ટ જીનવાણી માતનો જય હો। પૂજ્ય ગુરુદેવ અને માતાજીની સાધના ભૂમિ સુવર્ણપુરી ધામનો જય હો। સુવર્ણપુરી ધામમાં બિરાજતા સર્વે દેવ શાસ્ત્ર ગુરુ ભગવંતનો જય હો। વર્તમાન ગુરુ અને ભવિષ્યના ધાતુકી મહાવિદ્ય ક્ષેત્રના ભાવિ તીર્થંકર શ્રી સૂર્યકીર્તિ ભગવાનનો જય હો। શ્રી સૂર્યકીર્તિ ભગવાનના સમવસરણના મુખ્ય ગણધર શ્રી દેવેન્દ્ર કીર્તિનાથ ભગવાનનો જય હો। પરમ દિગંબર જૈન ધર્મનો જય હો।